पब्लिशिंग करे ना। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला आप मन के अपन लाइव स्ट्रीम म। त संगवारी हो, जल्दी जल्दी से आवव, गोठ बात करबो, काबर कि ए दरी संडे के मैं कुछ कारण के वजह से मैं नहीं आ पाए रहे हूँ, तेकर लिए सबसे पहले तो आप मन ह माफी दे दूँ। तो फिर जल्दी से आवव भाई, गोठ बात करबो, काबर कि बहुत दिन हो गए मोर संगवारी मन से गोठ बात होए नहीं है। तो कहाँ हो संगवारी हो, फटाक से जल्दी जल्दी आवव। संतोष कुमार, हेलो, हेलो भैया। प्रियंका, जय जोहार दीदी, कैसे हस? जय जोहार मोर बहिनी, बहुत बढ़िया हो, अउ आप मन भी कैसे हो? सब बने बने ना? अउ संगवारी हो, जल्दी जल्दी फटाक फटाक से लाइक बिल्कुल करते जाओ, ठीक है? ज्योति मरकाम, हाय, हेलो। मिस रीना, क्या कर रहे हो दी? जीजू कहाँ हैं? तो जीजू हा थोड़ा टाइम के बाद में आही, है ना? और कुछ नहीं, बस आप मन से बस बात करे के लिए आए हों। ओनिमा निर्मलकर, हेलो दीदी, हेलो। सीजी ब्लॉग सीमा, हेलो रीना सिस्टर्स, हेलो दीदी, जय जोहार। संतोष कुमार, भैया, भैया कहाँ हैं दीदी? तो भैया हा कुछ मिनट के बाद में आही भैया, है ना? तो संगवारी हो, 19 झन मोर संगवारी मन जुड़ चुके हावय, पर लाइक ओनली तीन झन मन करे, तो प्लीज आप मन से रिक्वेस्ट हावय कि फटाक फटाक से अपन ह लाइक बिल्कुल करते जाओ भाई। अइसन में काहे ना लाइक मिलथे ना, तो ऐसे लगथे कि हाँ, मोर संगवारी मन ह मोला मोटिवेट करत हे, मोला प्रोत्साहन देवत हे, ऐसे करके अउ थोड़ा मस्त लगथे ना, तो ओकर कारण लाइक बनथे संगवारी हो। उमेश कुमार साहू, आज अचानक कैसे ऑनलाइन आ गए? तो भैया, आज लाइव एकर कारण आ हों, काबर कि मैं हा संडे के मोर बहुत झन संगवारी मन हा वेट भी करत रहिस हे कि दीदी हा लाइव आही संडे के करके, पर संडे के ना कुछ कारण के वजह से मैं हा लाइव नहीं आ पाहूँ, और कम्युनिटी भी मैं हा टाइम से नहीं कर पाहूँ कि मतलब कि 7:30 के आत हों, तो फिर ओकर भी कम्युनिटी नहीं कर पाहूँ, सीधा 8:30 या 9 बजे मैं कम्युनिटी करे रहे हूँ कि आज लाइव नहीं आत हों करके, मोर संगवारी मन देखत रहे करके, है ना। अउ कुछ कारण रहिस हे, तेकर वजह से मैं नहीं आ पा रहे हूँ, ओकरे कारण आज मैं सोचे कि मोर संगवारी मन वेट करत हे, तो फिर आज मैं लाइव आ जाता हूँ करके। हेम कुमार सिन्हा, भैया कहाँ है भाभी? तो भैया हा कुछ टाइम के बाद में आही भैया अभी। प्रियंका, मैं हा थोकन बने नइ हव। काबर बहिनी, काबर बने नइ हस? का होगे, कइसे लागत तोला? ओनिमा निर्मलकर, का ज्योति मरकाम, क्या कर रहे हो दीदी? तो कुछ नहीं बहिनी, बस अपन से आज लाइव आ हव बात करे के लिए, काबर कि ओ संडे के हमन बात नहीं करे रहे ना, ओकर कारण। प्रीति साहू, दी तेहा सबसे अलग, जय जोहार वीडियो के स्वागत करे के ना, सब तो ऐसी करो, ऐसने करो। किशोर यादव, ले ना सगा सीजी सॉन्ग सुना जी। तो सीजी सॉन्ग भैया थोड़ा टाइम के बाद में सुनाहूँ, ठीक है। राहुल देवांगन, हाय, हेलो भैया, जय जोहार। सीजी ब्लॉग सीमा, घर में सब बने बने बहिनी? तो हाँ दीदी, घर में सब बने बने हवय, अउ अपन के घर में भी सब बने बने हवय ना। मिस्टर संदीप निषाद ब्लॉग्स, प्लीज दीदी मोर चैनल ला प्रमोट कर देना। खुशबू नेवला, हाय दीदी। हेलो खुशबू नेवला, कैसे हस? बहुत बढ़िया हूँ बहिनी, अउ आपू मन कैसे हव? हेमलता कश्यप, हेलो दी। हेलो। सोमधर मरकाम, हाय। हेलो। सीजी के कृष्णा हरे शायद। हेलो दीदी। हेलो खुशबू, आपके और जीजू का एज क्या है दीदी? तो आप मन ला बहुत ही जल्द अभी पता चलने वाला हवे, अभी नहीं, मतलब लाइव में नहीं, ब्लॉग के जरिए आप मन ला पता चल जाही कि मोर अउ मोर पति देव के मोर एज का है तेला, ठीक है। बस कुछ दिन बस वेट करो संगवारी हो। प्रियंका, का सब्जी बनाबे दीदी? तो सब्जी बन चुके हवय, काबर कि अभी गर्मी के दिन चलत हे ना, ओकर कारण मैं जल्दी से बना दे रथों। तो सब्जी जो बने हे वो हे कांदा भाजी। कौन कौन ला पसंद है भाई, फटाक से बताओ। मिनका सेन, हाय दीदी। हेलो। मिस्टर संदीप निषाद व्लॉग, हमरो व्लॉग में मया दुलार बनाए रखू संगवारी हो। बिल्कुल बिल्कुल भैया। हाँ संगवारी, मिस्टर संदीप निषाद व्लॉग भैया के भी व्लॉग ला बनाए रखू, एक बार जाके भैया के व्लॉग ला भी आप मन ह देखू। किशोर यादव, ले ना सगा, प्लीज सीजी सॉन्ग सुना दे। त ले भैया, तहीं ह बता दे कि मैं सीजी सॉन्ग में कौन सा सॉन्ग सुना पाहूँ। हाँ भाई, एकदम नया गाना मत बताबे कि मोला याद ही मत रहा, ठीक है। निशा कुर्रे, हेलो दीदी। Hello. Mister Sandeep Nishad vlogs, thank you दीदी। Welcome भैया। किशोर यादव, नवा नवा मया मोला होए हे। ए, मैं खुद ही पहली बार सुनत हूँ भैया, अपन जो गाना लिखे ओला। श्वेता यादव, हेलो दी, कैसे हस? बहुत बढ़िया हूँ बहिनी, अब आप मन कैसे हो? भारती ध्रुव, हाय, हेलो। हिना बरिया, हेलो दीदी। हेलो। ज्योति, घर में सब ठीक है ना दीदी, माँ पापा मन हा? तो हाँ बहिनी, सब झन बहुत बढ़िया, आप मन की दुआ से कुशल मंगल। निशा कुर्रे, आप अपन सूट कलेक्शन बनाना ना दीदी। तो बिल्कुल बहिनी, आप मन के लिए यहू कलेक्शंस बना दूँ। हेमलता कश्यप, आपके लव स्टोरी का अगला पार्ट कब आही? तो अभी तो फिलहाल पता नहीं है, काबर कि अभी ओकर शूटे नहीं होए कि मतलब लव स्टोरी के, तो ओकर कंफर्म भी नहीं है कि लव स्टोरी कब आही तेला। मोनिका साहू, हाय दीदी एंड जीजू। तो हाय, पर अभी आप मन के जीजू हा आए नहीं है। तो संगवारी प्लीज फटाक फटाक से अपन लाइक करो संगवारी हो, लाइक करे बर बिल्कुल कंजूसी मत करे करो भाई, काबर कि ना लाइक मा बिल्कुल भी पैसा नहीं लगे ना कि कुछ लगे, तो प्लीज लाइक करे करो वीडियो मा आत होता, है ना। किशोर यादव, मोंगरा विश्वकर्मा के सुना दे। तो भैया, अपन कहाँ कहाँ से गाना ढूंढत हव, खुद ही पता नहीं चलत हे। अपन प्लीज गाना ला लिख दे करो, अउ मोला याद ही रही तभी सुना पाऊँ अपन के गाना ला। श्वेता यादव, मैं भी बढ़िया हूँ। हाँ, भारती ठाकुर, हाय दी, हेलो। पायल सिन्हा, हाय दी, हेलो। निशा कुर्रे, होम टूर भी करना दीदी। तो बिल्कुल भाई। मिस्टर संदीप निषाद व्लॉग, कोन जगह ला मारिस बिच्छी सॉन्ग सुना दे दीदी, सब खुश हो जही। गौ दीदी सुना। ज्योति मरकाम, तै कहाँ रथस जी? तो मैं ह रथों रायपुर बिरगांव में। मोनिका साहू, आप सब कैसे हो और आपका तबीयत कैसा है दीदी अभी? तो मैं बहुत बढ़िया हूँ बहिनी, आप मन के दुआ और आशीर्वाद से। किशोर यादव, अनुज शर्मा के सॉन्ग सुना दे। अच्छा, बिल्कुल। आरती पटेल, हाय दी, हेलो। माही निषाद, हाय दी, हेलो। खुशबू निवला, ऐसे ही मेहनत करो दीदी, हमन सपोर्ट करबो, बहुत आगे जाओगे। Thank you बहिनी, इतना सुंदर लिखे के लिए अउ मोला आगे बढ़ाए के लिए, है ना। अब बिल्कुल मैं मेहनत करहूँ आप मन के लिए, ताकि आप मन भी मोला मया दुलार दे सकव। सीजी व्लॉग सीमा, बहिनी मोरो चैनल में मया दुलार देवे, अउ महूँ बहुत जल्दी सीजी व्लॉग वीडियो बनाहूँ। बिल्कुल बिल्कुल, आप मन के, मतलब हमर मन के मया दुलार जरूर रही बहिनी, अउ तहूँ जल्दी से आगे बढ़ जाबे। ज्योति मरकाम, जीजू कहाँ का काम करत हे दीदी? तो जीजू हाँ कुछ काम नहीं करत हे, बस वो चाय पियत हे, ओकर कारण थोड़ा से लेट हे आए में। आरती वर्मा, हाय, हेलो। मिस्टर संदीप निषाद व्लॉग, सुना ना दीदी, सब खुश हो जही गौ दीदी। तो माफ करे भैया, ये वाले गाना मैं नहीं सुनाऊँ। मोनिका साहू, खाना बना लिए दी और क्या सब्जी बनाए हो? तो हाँ, खाना बन चुके हवे और सब्जी कांदा भाजी बने हे। हेमलता साहू, हाय दी, मैं राजनांदगांव जिले से हूँ। अरे वाह, बहुत अच्छा है। तो संगवारी हो, जल्दी जल्दी से कमेंट करो। किशोर यादव, अपन पसंद के सॉन्ग सुना दे। बिल्कुल भैया, मैं बिल्कुल सुनाहूँ, पर थोड़ा टाइम के बाद में, है ना। मोनिका साहू, जीजू कहाँ गए हैं दीदी? तो अपन के जो जीजू है, वो कहीं नहीं गए हैं, बस चाय पियत हे, फिर चाय पी लिही, ओकर बाद में फिर आही। प्रियंका, पानी रख ले न मोर बहिनी अपन पास में, थोड़ा थोड़ा देर में पानी पिए कर, इतना गर्मी में बैठे हस तो। तो बिल्कुल भाई, इतना मोर ख्याल रखे लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद। हेमलता कश्यप, जीजू ला बुला ना। आ गया। बुला ना केहेस, आगे हूँ बोलथे हो। तो सब संगवारी मन ला जय जोहार। तो कैसे हो आप मन ह? सब कहाँ गंवा गे हो? सब आज गुम हे। 32 संगवारी मन बस जुड़े हे हमर। हव, आज गुम हो गए हे ना अचानक से मन। एक मोबाइल ला ऊपर कर देना। हाँ, मैं मुड़ी कट जावत हे ना। अब बने इसे, है नहीं? तो संगवारी हो, सुनाओ का का हाल चाल है आप मन के? हेमलता कश्यप, जीजू ला बुला ना दीदी, ओकर बिना अधूरा लगत हे लाइव हा, बोलत हे। मैं बोले रहे ना, मैं आथे त मन ला तोर याद ज्यादा आथे। अच्छा। साली मन ला। तो संगवारी हो, सुनाओ का का हाल चाल है आप मन के, है ना? हाँ। अगले संडे तो आप मन से मुलाकात नहीं हो रहिसे। तो हमन ला आज जो और बीच में बिना संडे को आप मन से मुलाकात संडे के भी आबो, पर संडे के भी आबो, कि ये नहीं कि बुधवार के आगे तो संडे के नहीं आबो, है ना? आरती पटेल, जीजू को भी बुलाओ ना दीदी आपके साथ। आ गए हूँ, थोड़ा देर में आप मन ला दिख जाही। हेमलता साहू, क्या सब्जी बनाए हो दीदी? तो कांदा भाजी। रेशमा व्लॉग, जय जोहार दीदी। जय जोहार। जय जोहार भैया। बहिनी है। बहिनी। हाँ। भारती ठाकुर, मोहिनी खवा के गाना सुना ना बहन। आप मन ला गाना बिल्कुल सुने बर सुने बर मिलही, बस आप मन लाइव से जुड़े रहो, है ना? कोई भी समय में गाना सुना सकत हे। अभी कितना समय सुनाबे? सुनाहूँ ना थोड़ा टाइम के बाद थोड़ा देर के बाद में सुनाहूँ बोलत हे, आप मन सिर्फ जुड़े रहो। निशा कुर्रे, दीदी उधर बारिश हो रहा है क्या? तो नहीं, यहाँ तो गर्मी के मारे हालत बैंड है, बारिश काला होही बहिनी। आप मन के साइड होत का? हाहाकार है भाई गर्मी के कारण। हाँ, खुशबू नेवला। नेवला? हाँ, नेवला। आप मन कांकेर आए हो क्या दी? कभू आना जरूर। नहीं बहन, हमन कांकेर अभी तक नहीं आन भैया, कभी जाए के सौभाग्य प्राप्त होही त बहुत अच्छा लगही। किशोर यादव, 10 मिनट होगे शायद, 10 मिनट होगे सगा, हद होगे, नइ सुनावत हस तेहा, मत सुना ले, अब तोर चैनल अनसब्सक्राइब। त आप मन बने रहो भैया, थोड़ा देर के बाद में सुना दी। ये तो शुरुआते में गाना सुना ये तो धमकी होवत हे भैया कि ते गाना नहीं सुनाबे त मैं तो चैनल ला अनसब्सक्राइब कर दूं करके धमकी होवत हे ना भाई। काहे पिछले संगवारी मन के भी कमेंट हे ना, ओ मन ला भी पढ़े बर लगथे। और ये नहीं कि मैं हा मोर संगवारी मन से अपन कमेंट में पूछ सकथव, ओकर मन के जब भी गाना बोलथे, हर एक डिमांड ओकर मन के गाना हा पूरा होथे। तो 2 मिनट रुक जाओ भाई, अगर आप मन ला सुनना हे ता आगे फिर आप मन के इच्छा। कैसे जी? यस। ज्योति मरकाम, हाय जीजू। हेलो। प्रियंका, या राम राम का भाटो। राम राम। मिस्टर संदीप निषाद व्लॉग, गाना सुना ना दीदी, मोला इंतजार नहीं होवत हे। ए हे, आज कितना सारा संगवारी मन गाना सुने बर करत हे। मोला गाना मन ढंग से याद नहीं है ना। चल ना, महू सुन लूँ गाना बधाई बहाना में। अब्बड़ दिन हो गए, मैं तोर मुंह से गाना भी नहीं सुने हो। का गाना गाओ? एक ठो मोहनी वाला रहिसे, तो मोहनी वाला थोड़ा से गा लेथों, ठीक है। मोहनी खवा के जोड़ी जियरा चुराए रे, आगू पीछू घुमा तोर रहा नहीं जाए रे, बही बना के ते कैसे मोला नचा डारे रे, मया के भाखा लगावत हंव, तैं आ जाना रे। ठीक है। अरे, कहाँ हूँ मैं तोरे पास हो नोनी। ये मोहनी वाले जो सॉन्ग रहिस ओकर लिए, अउ अनुज शर्मा सर के लिए किशोर भैया ह बोलत रहिस हे, तो ओकर लिए अनुज शर्मा सर के का ठन गाना याद दिला तो मोला। अरे वही फुलहा सन लगे। अच्छा। अच्छा, वही वाला गाना सुना दे। फुलहा सन लागे वो दाई, बगिया झूमर के, बगिया मा जब चले, मन के मिलौनी मोरे, हाय रे सजनी मोरे, हरियर आमर डार मोरे। एक मोला दे दे धनी, मांगे मा सेनुर, मोर चूड़ी अमर रहे, लाए सजन मोरे, हाय रे बलम मोरे, हरियर आमर डार मोरे। तोरे पीरित के रंग मा अइसन रंगे हवंव, सपना के सुरता रहिथे आथे सजन मोरे, हाय रे बलम मोरे, हरियर आमर डार मोरे। ये किशोर भैया के लिए रहिसे, जो ऐसे सब संगवारी के लिए रहे, पर पर्सनली किशोर भैया बोले रहिसे कि अनुज शर्मा के सॉन्ग सुना दे दीदी करके, तो ओकर लिए हरे। अब सब्सक्राइब हो, अनसब्सक्राइब आप मन के हाथ के ऊपर है, है ना? तो संगवारी हो, गाना तो सुन लो, लेकिन लाइक नहीं करे हो। हाँ, लाइक नहीं करिसे। ये कौन से बात है भाई, जल्दी जल्दी लाइक करो। किशोर यादव, bye, wish you wealth। Okay, bye बोलत भैया हा। बाय बाय, लेकिन इतना जल्दी बाय काबर भाई? काबर कि मैं गाना नहीं सुना हूँ। नाराज हो गए इसका? गाना सुनाइस तो भाई, अब काबर जावत है? नामदेव पाल, क्या सब्जी है दीदी? तो कांदा भाजी। रूपाली देवांगन, बलौदा बाजार कसडोल नई आत हस का दीदी? तो नहीं, ओ तरफ हमन ला जाए बर ही नहीं मिले संगवारी हो, काबर कि ओ तरफ एरिया में ना कोई भी नहीं रहे हमर मन के। लेकिन मौका मिलही त कभी आबो। आ भी जाबो। निशा कुर्रे, यहाँ हुआ है दीदी बारिश रायगढ़ में बोलत हे। अच्छा, तबे थोड़ा दोपहर में हल्का बदली रहिस ना, धीरे धीरे रायपुर तक पहुंचत हे, मतलब थोड़ा आज बदली रहिस हे, कल एक दो दिन के बाद पानी आ जाही का? हाँ, हाँ। सीजी बाबू, अउ बता ग, सब बढ़िया? सबसे पहले तो भैया के हमर चैनल में स्वागत है। बहुत बढ़िया है भैया, अउ आप मन सब कैसे हो? प्रदीप कुर्रे। बताओ का हाल चाल है आप मन के? हाँ, प्रदीप कुर्रे, हाय दीदी, कैसी हो? बहुत बढ़िया हूँ। ज्योति मरकाम, दीदी मोला कब मौसी बनाबे दीदी? तो कुछ नहीं, बस बनने वाला है सब जल्दी। टेंशन मत ले। मोनिका साहू, कैसे जीजू अकेले अकेले चाय पी के आ गए हो और हम लोगों को नहीं बुलाए हो? भुला गया। सारी मन ला भुला गे का अपन। प्रीति से, अच्छा, किशोर यादव। तो मैं चाय में खुश रह जाऊँ। आओ फिर कॉफी पिलावत हूँ आप मन ला, अपन हाथ से बने वाले। कैसे? हो। एकर हाथ से मत पीबे, एकर बनावन नहीं आवे। का बनाए नहीं है मोला? चाय बनाए नहीं है? चाय बनावर आथे, कॉफी बनावर नहीं आवेला। सरोजनी, हाय दीदी, कैसी हो? बहुत बढ़िया हूँ, और आप मन कैसे हो? प्रीति साहू, जीजी थोड़ा अलग तरीका से जय जोहार करे करो ना, सब तो ऐसने जय जोहार करथे, आप मन थोड़ा अलग करो करे प्लीज। तो कौन से तरीका ले अपन बता, फिर वही वाले तरीका से करबो, है ना? काबर कि सबके तरीका मोर ख्याल से जय जोहार शब्द एक ही जैसे हेवे, तो सब कोई एक ही जैसे ही करथे। और एक प्रकार के नमस्ते हरे, वो हमर छत्तीसगढ़ी में यही हरे। किशोर। नमस्ते तो हाथ जोड़ के ही जय जोहार बोले जाथे भैया। किशोर यादव, रिक्वेस्ट चार बार करे हव सगा, 15 मिनट होगे। एक वक्त के बाद सब नेट सिरा जही त का करव? अच्छा भैया के पहले बता देते कि नेट खत्म होने वाला है। अपन बताए नहीं हो भैया, बस जल्दी जल्दी सुना, जल्दी सुना, ऐसे करके बोलत रहे। और पिछले मोर कमेंट भी आवत रहिस हे, है ना, ओकर कारण तो अगर नहीं नेट खत्म होए तो देख भी ले हो। मिसअंडरस्टैंडिंग हो गई है ना। हाँ, लाइव हा, मान लो कि ये भी हो जाए, एंड भी हो जाए, तब वो गाना सुन सकते हैं ना, जब मैं आप मन के लिए सुना हूँ, है ना। मनीषा लहरी, हाय दी, हेलो। सरोजनी, वाओ, बढ़िया गाना है दीदी, thank you. मिस संतोषी, दीदी बहुत मस्त दिखत हस। वाह दीदी, बहुत बढ़िया आवाज हे तोर। हेलो जीजू। हेलो। आवाज सिंगर बनना चाहिए कैसे? हाँ संगवारी हो, सिंगर बनना चाहिए। यूट्यूब में फालतू आ गया है, सिंगर बनना रहिस। मनीषा साहू, हाय दीदी। हेलो। निशा कुर्रे, एक तरफ सॉन्ग हे दीदी, अउ फुलहा असन लागे सॉन्ग बोलत हे। एक तरफा सॉन्ग हे दीदी, फुलहा असन लागे सॉन्ग ह बोला, सही बोले। बोला, एक तरफा ले एक तरफ बोला, देखो। युहान बेटा, कहाँ खाना बना लिए दी? तो हाँ, खाना बन चुके हावय। शिव, एक नंबर आवाज हे रीना जी, thank you. Reshma vlog, अभी जो नया गाना निकले हे वो वाला गाना जीजू का गाना गवाबे। कौन सा वाला गाना निकले हे? मैं गाऊँ? हाँ, त अच्छा गाबे। अरे, मैं नहीं गा सकूँ भैया। देख ले संगवारी हो, ये नहीं गाऊँ बोलत हे, मोला कोई दिक्कत नहीं है, है ना? मोला नहीं आवे गाना वाना संगवारी हो। गाथे, गाथे, घर में गाथे। अगर गाथो तो पूरा मिक्सिंग, जैसे मिक्सर ग्राइंडर में मिक्स कर देते हैं, वैसे टाइप के गाना वाला मिक्स कर देता मैं। मनीषा साहू, खाना हो गया है दीदी? तो नहीं, अभी खाना नहीं हो है। मनीषा साहू, क्या सब्जी है दीदी? तो कांदा भाजी। मिस्टर संदीप निषाद, भैया मोहनी डार दे रिहिस का दीदी? सही, शादी से पहले तुहर लव स्टोरी बहुत अच्छा लगिस हे दीदी। ओ, अभी बहुत अच्छा अच्छा और ज्यादा स्टोरी अच्छा है। पर ओमा मया दुलार नहीं मिलत हे अभी। लेकिन हम सोचत हन कि लव स्टोरी अब नहीं बनावन करके। अब कैंसिल करबो, इसे लगत हे अब। ओ वाले वीडियो में जितना हमन ला मया दुलार और आप मन के सपोर्ट चाहिए रहिस हे, वो तो नहीं मिल पावत हे। त हमन सोचत हन कि लव स्टोरी एंड कर लव स्टोरी अब बताबे नहीं करन, काबर कि का बताऊं। देवेंद्र कुमार, धमतरी कब आ रहे हो? तो भैया अभी तो पता नहीं है धमतरी हमन कब आबो। हेमलता, मस्त गाना गाए हो दीदी, बहुत बहुत धन्यवाद बहिनी। सीजी बाबू, राजरानी शुरुआत में बोलथे, ओकर डायलॉग बोलना कुछ ऐसे टाइप। जय जोहार संगवारी हो, त कैसे हो आप मन? आशा करत हो आप मन सब कुशल मंगल हो। बोलना। ते बोलना ते। तोला बोलिस हे भैया। तो ज्यादा एक्सपीरियंस है भैया। वाह। रूपाली देवांगन, गिरौदपुरी आए हो क्या दीदी? तो नहीं, हमन गिरौदपुरी एको बार नहीं आहन, अउ मन भी लगथे पर आए के। अच्छा, एकर एंट्री अच्छा लगथे नहीं लगे, एला कमेंट करके बताओ तो आप मन। मतलब एकर जो एंट्री करे के स्टाइल हेवे, वो कौन कौन ला अच्छा लगथे? कौन कौन ला अच्छा लगथे, ये कमेंट करके बताओ। देवेंद्र, काबर कि हल्का से अलग है सब ब्लॉगर से। बड़े मन ला प्रणाम और छोटे मन ला बहुत सारा प्यार। ये शब्द कौन कौन ला पसंद आथे, एला आप मन कमेंट करके बताओ। देवेंद्र कुमार, कैसे हो दीदी? सब बने बने हो या नहीं? सब बने बने हन भैया। श्वेता साहू, हाय दी, हेलो। नितेश निषाद, हाय दी, हेलो। अलका साहू, हेलो दीदी एंड जीजू। हेलो। पापा की परी, आपकी साली। ओ। और दीदी जीजू सब बने बने जी। एकदम मस्त। आप मन सुनाओ, का हाल चाल? आप मन के जीजू नींद नींद दिखत के नहीं दिखत, तेला बताओ, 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 बताओ। सीजी बाबू, इंस्टा में जैसे भांग खवा के सोवा दे रिस मोला। वाह, मैं भांग खवाऊं, मैं भांग रखथों मैं? अच्छा बोलथस। सीजी बाबू, इंस्टा में जैसे लाइव होता है वैसे यूट्यूब में होता आतिस त कितना मजा आतिस। एक नंबर मजा आतिस। पूरा पढ़ कमेंट लेते। हाँ ना, होता तो कितना मजा, फिर साथ में लाइव में जुड़ते, बट बहुत जल्द आने वाला है यूट्यूब में भी। फोन लगावे भैया, जल्दी फोन लगा, तबे आही तहन सबको एक साथ मस्त लाइव करबो। यहू दे दे रे नंबर लगाही। हाँ ना। अरे नहीं, यूट्यूब वाले जगह फोन लगा बोलत त महू तो उहिल तो बोलत होता, ते का सोचत हो, ते कौन काकर का फोन लगाही त हमर भैया लगाही, तेमा हो जात, हमर का जरूरत जी। अच्छा जी, नहीं तो हो सकत है दोनों के कांटेक्ट होई तो जल्दी से अच्छा सो पाही। गरिमा। ओकर लिए तो हमर सीजी बाबू भैया ही टेक बहुत काफी है। गरिमा शर्मा, हाय, हेलो। पर सीजी बाबू भैया, मतलब कि मोला दीदी हा ओ दिन मैं लाइव में पूछे रहे हो कि तिल के सब्जी कैसे बनाथे करके, अपन मोला नहीं बताओ कि कैसे बनाथे करके, हो ना? ट्राई करहूँ बोलत रिहिस तिल के सब्जी कैसे बनथे करके, महू बना के देखहूँ बोलत रिहिस, आप मन इतना तारीफ करे हो तो। तो बता दो जल्दी से रेसिपीज बता देबे। हाँ। तो बना के खवाही मोला यहाँ। लक्ष्मी देवांगन, दीदी इंस्टा में कभी लाइव आना ना संडे को। तो इंस्टा में ना मैं लाइव एकर कारण नहीं आत हूँ, काबर कि इंस्टा में फ्रेंड फॉलोअर्स मोर ज्यादा नहीं है, बहुत कम फॉलोअर्स ओकर कारण नहीं आऊँ। तो आप मन शेयर करो वीडियो मन ला, फॉलोअर्स बढ़ाओ। थोड़ा जोर से बोलो। अरे जय माता दी, जोर से बोल। जय माता दी। हाँ, एकर फॉलोअर्स बहुत ज्यादा कम है संगवारी हो, अगर ओमा लाइव आही तो ज्यादा से कोई ज्यादा से जुड़बे ज्यादा नहीं करही तो मजा नहीं आही। हाँ। तो फॉलोअर्स बढ़तिस तो ज्यादा अच्छा रहतिस ओकर। हाँ। है ना? श्वेता साहू, दीदी आज कैसे अचानक लाइव आए हस? तो आज अचानक लाइव आप मन के याद आइस हे, वो आगे लाइव में। तो अउ बता देथंव संगवारी हो, काबर कि संडे के मैं लाइव नहीं आ पा रहे हूँ, अउ बहुत झन संगवारी मन मोला मिस तको करत रहिस हवय। तो मैं सोमवार के भी आहूँ सोचे पता है, पर सोमवार के भी कुछ कारणवश नहीं हो पाइस, मंगल के भी नहीं हो पाइस, आज बुधवार है ना, आज बुधवार है, आज फाइनली हो पाइस तो मैं आ गई हूँ। सच बता ना, पूरा नेट ला खतम कर देवत हस ते। मैं नेट ला खतम नहीं करत रहे हूँ, अपन नेट ला खतम करथे। और संडे के तो नेट खतम नहीं हो रहे, संडे कुछ कारण की वजह से नहीं आ पा रहे हैं। संडे को मम्मी मन बाहर चले गए रहिस हे और बड़े मम्मी के स्वर्गवास हो गए रहिस हे, तेकरे कारण नहीं आ पा रहिस हे, काबर कि घर में कोई नहीं रहिस हे, काम ज्यादा हो गए रहिस हे, है ना? यही बात है ना? मोनिशा साहू, क्या कर रहे हो दीदी? तो बस आप मन से बात करके लाइव आहन। आकांक्षा देवांगन, हेलो दी। हेलो आकांक्षा देवांगन, प्रणाम। खुश रहो, नहीं बोलस? खुश रहो। कैसे सोच लेथस? गरिमा साहू, हाय दी। हेलो मोनिशा साहू, मिस you दीदी। मिस you to बहिनी। मनीषा साहू, कुरुद आना दीदी। कुरुद में सुने हो, कुरुद में कोनो ना कोनो रथे। नहीं, कुरुद बहुत सारा कुरुद है। हाँ। भिलाई कुरुद हेबे, अउ कुरुद अउ अलग से हेबे। आरसी में धमतरी कुरुद है का? धमतरी कुरुद तको है, लेकिन कुरुद बहुत सारा हेबे। तो अपन कौन सा कुरुद से बोलत हा, अपन कमेंट करके बताओ। एकता देवांगन, हेलो दीदी, ए हाय दीदी। हेलो। सत्य बहम, हाय दी। हेलो तो बोल। हेलो तो मुँह तहूँ बोलबे ऐसे कि हाथ देखे ला उठाना जी। हाँ ना। हेमलता, अउ गाना सुना ना दीदी। अब थोड़ा से वेट है, अब थोड़ा टाइम के बाद में सुनाबो, हैं? सीजी बाबू, बोल ना इंट्रो ला राज रानी के बोलत हे। चल बोल अब इंट्रो। तू ही बोलत हे। तोला बोलत हे। तोला बोलत हे। अरे तोला मोला नहीं बोलत हे। भाई, ये तो कोन ला बोलत हे, बता दो। यही चला, यही चला। हाँ ना। एक कमेंट कर रहे भैया। काबर के मोला तो एक्सपीरियंस नहीं ज्यादा बोले के। प्रियंका, देखो। मैं बोलता हूँ ना, कैसे बोलता हूँ जानता है? Hey guys, welcome to my new vlog। बस इतना ही बोल सकता हूँ, कुछ और नहीं है। प्रियंका, देखो, देखो भाई, एकता अतका वेट करा के चैनल मत करो लव स्टोरी के वीडियो ला। देखो भैया, अतका वेट कराए के बाद म अब कैंसिल मत करो लव स्टोरी ला। तो लव स्टोरी ला कैंसिल करे बर एकर कारण सोचत हन, काबर कि जब ओमा मया दुलार मिलबे नहीं करत हे, तो फिर बताए से भी कोई फायदा नहीं है, ये सोचत हन हमन ह। ओमा मया दुलार थोड़ा से मिलतिस ना, तो अच्छा लगतिस हमन ला। छोटे छोटे पार्ट करके वीडियो बना के डाल देबो करके सोचत हन। लव स्टोरी बताबो, स्टोरी जरूर बताबो। पर अब जैसे कि ना, अपन 15 मिनट अगर पूरा लंबा बता देथन तो फिर वो सुने में इंटरेस्ट नहीं लेवत हे संगवारी मन ह। मिलही सुने बर, पर थोड़ा थोड़ा करके मिलही। हाँ, तो ओमा ज्यादा अच्छा लगही मोर ख्याल से आप मन ला भी। ज्योति मरकाम, कोरबा आबे दीदी घूमे बर। बिल्कुल भाई। सीजी बाबू, मोला सबसे बेहतरीन आप मन के वीडियो के इंट्रो लगथे। बहुत बहुत धन्यवाद भैया। सीजी बाबू भैया बोलत बहुत बहुत धन्यवाद भाई। मिस संतोषी, मोला बहुत मस्त लगथे दीदी के स्टार्टिंग हा। Thank you. Devendra Kumar, Juhu दीदी का व्लॉग बोलो ना। जुहू दीदी? योगू दीदी होही। योगू है कि जुहू है भाई? जुहू लिखे ना, योगू नहीं लिखे है। अलका साहू, आप मन के लव स्टोरी बहुत बेस्ट है दीदी, सबका लव स्टोरी आप मन जैसे सक्सेस हो। देवेंद्र कुमार, आपके सामने अलका चंद्राकर गायिका फेल है, जो गीत गाते हो बेस्ट रहता है। नहीं भैया, वो कर दो। भैया, वो सिंगर हरे, अब मैं एक आम इंसान, आम इंसान सब रथे, पर मैं सिंगर नो हरव ना। मेहंदी डिजाइन, हेलो हेलो। एकता देवांगन, खाना बना डरे का दीदी? तो हाँ। माही एंड सोनू, हेलो, कैसे हो दी? बहुत बढ़िया। सीजी बाबू, तिली खत्म हो गे। भैया, तिली खत्म हो गे, मानत हूँ, पर रांधे, मतलब, रांध के मत बता, मोला सिर्फ मुंह से बता दे कि हाँ, ऐसे ऐसे टाइप में बनाथे, ऐसे करके, ताकि मैं बना सकूं। पुष्कर वर्मा, हाय दीदी, हेलो। सरिता निमकर, हाय दीदी एंड जीजू, हेलो। हेलो। पूनम राजपूत व्लॉग 07, मैं बहुत पसंद करती हूँ, thank you. Pushkar Verma, क्या सब्जी दीदी? तो कांदा भाजी। पूनम राजपूत, प्लीज दीदी मेरा नाम भी ले दो ना। तो पूनम राजपूत व्लॉग हे, है ना? तो बहिनी के भी वीडियो ला आप मन एक बार जाके देखो, अउ पसंद आ जाही तो वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर भी करो और सपोर्ट भी करो। और हाँ संगवारी हो, लाइक बहुत कम करत हो तो प्लीज लाइक कर दो आप मन हा। सीजी बाबू, लाइव ला लाइक करे बर बोल दे गा। हाँ, वही बोलत हूँ भैया, महू हा। हाँ, पूनम राजपूत। दीदी, हाँ। शिव कुमार, मोला तो बहुत अच्छा लगथे, मैं हा करुणा हूँ, शिव मेरे पति हैं। अच्छा, एकर नाम करुणा है। हाँ। और शिव ओकर पति है। यस। तो अपन कहाँ से हो भाई? मोनिका साहू, हाँ, धमतरी कुरुद आना दी। हाँ। हाँ। थोड़ा। जाना दे, हम पूछ के आए। हाँ। मोर से ही। एमे कते करा रहे हैं? 2 मिनट संगवारी हो, थोड़ा से मम्मी आ गे रहिस हे, तो ओकर वजह से थोड़ा से भूल गयो मैं ह। मोनिका साहू, हाँ, धमतरी कुरुद आना दी, बिल्कुल। भारती, मस्त लगथे दी जीजू आप मन के व्लॉग हा। बहुत बहुत धन्यवाद भाई। पूनम राज। आप मन हमर व्लॉग ला पसंद करथो एकर लिए। पूनम, इतना मया देथो, ओकर लिए भी बहुत बहुत धन्यवाद। पूनम राजपूत, आपका बोलती हूँ तो मुझे बहुत अच्छी लगती हूँ। मतलब मैं आपका करके बोलता हूँ तो फिर बहुत अच्छा लगथे बोलत हे। मतलब बैठे बैठे लागे। वड़ा खा सकना रे? सिमी ध्रुव, मैं आप मन ला सामने से देखे हूँ दीदी। तो मोला कहाँ देखे हो भाई सामने से आप मन ह? व्लॉग विथ रोशनी, स्वागत है दीदी हमारे चैनल में। फिर कर। सिम्मी, सिम्मी, सिम्मी। हमारी हो मम्मी आ जाथे, एक थोड़ा से, हाँ, भूल जाथे केते मेर आ रहिस हे। नहीं, रोशनी दीदी मारे हो। अच्छा। कौन बड़ी मम्मी और कहाँ रहती है? तो एक, मतलब, मोर बड़ी सास लगही, एकर सगे बड़ी मम्मी हरे, जो हम डगनिया में ना। डगनिया कॉलोनी में रहिथे। रहिथे नहीं, राहत रहिस। हाँ, राहत रहिस हे। हाँ, सीजी बाबू, आज मोर 7000 सब्सक्राइबर हो जही, तैसे लगत हे। बहुत बहुत धन्यवाद भाई। हमरो ल बढ़वा देना भैया। हमरो ल बढ़वा दे सब्सक्राइबर ला, हमर तो अतना ज्यादा कम हेवे। पूनम, खूब आगे बढ़ो आप मन हा। हाँ भैया, बहुत आगे बढ़ो। कृपा है। पूनम राजपूत, आपका बोलने का अंदाज बहुत अच्छा लगता है। Thank you दीदी। बियो क्रुद, हाय दी, हेलो। व्लॉग विथ रोशनी, बहुत बढ़िया। रीना और विकी, खूब तरक्की करो। बहुत बहुत धन्यवाद दीदी, आप मन के बस आशीर्वाद ऐसी बने रहे हमर मन के ऊपर। और सबसे पहले दीदी और जीजू ल तो प्रणाम, है ना। नीतू यादव, हाय दीदी, जीजू। हेलो। बियो क्रुद, मैं दीपक, दीपन साहू। दीपन साहू लिखत हे, जैसे लागथे ना। हाँ, दीप साहू। दीप साहू का? दीपन हरे, दीपन। श्वेता साहू, दीदी एक गाना सुना दो। तो हाँ बहनी, बिल्कुल व्लॉग में बने रहो, मैं गाना सुनाहूँ। काबर के बिच्चे दो ठो गाना सुनाहूँ ना। पुष्कर वर्मा, दीदी आपका वीडियो देखता हूँ तो बहुत अच्छा लगता है। बहुत बहुत धन्यवाद भैया। देवेंद्र कुमार, भैया भी पढ़े लिखे ना, मैसेज ला कुछ बोलना भैया, हमारे लिए कुछ नहीं बोलत ह, चुपचाप बैठे हस बस दीदी। हाँ, बस आप मन के गोठ बात सुनत हूँ, बस देख। ऐसे लागत हे ना, आज एकर मन थोड़ा से उदास हे, तैसे टाइप लगत, महू ले थोड़ा शांति शांति असन लगत हे, सो के उठे ना, ओकर वजह से लगत होही। होशियार। हाँ। शिव, बोल ना राजरानी वाला रीना जी। वाह। वो का बोलथे दीदी? हाँ, जय जोहार, नहीं, जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन राजरानी सीजी व्लॉग मा। अउ त संगवारी हो, आप मन कैसे हो? सब आशा करत हूँ सब झन बने बने हो, स्वस्थ हो अउ मस्त हो। ठीक है, बने बोलाय या नहीं वाला बताओ, काकि दूसरा के व्लॉग ला बोले बर थोड़ा से अपन में अटपटा लगथे, पता नहीं चल पाए, है ना। देवेंद्र कुमार, भैया दी मैसेज बोलना दी, भैया ला मैसेज पढ़े बर बोल बोलत हे। देवेंद्र कुमार, जिला पढ़ानी आती अति से माइक एकरे में लगे ना, ते कनी पढ़त हे। जल्दी जल्दी पढ़ो मैसेज। दो ठो मोबाइल रहतिस त संगवारी हो, आयुष यादव, बिरगांव, हाँ, आयुष, बिरगांव में कति कति हे अपन आप मन के घर हा? तो बिरगांव में हमर यहाँ नगर निगम के पीछे में हे। आजू बाजू समझ लो, वहीं पास है। नगर निगम के पास ही है। हाँ। सीजी बाबू, रोशनी दीदी के व्लॉग नई आत हे काबर? तो ये दीदी बताही, बता दो दीदी। देवेंद्र कुमार, मैं धमतरी से हूँ, भखारा मेरा गांव है, गांव का नाम है, सेमरा भी सेमरा है, सेमरा भखारा। अच्छा, प्रियंका, या रोशनी दीदी बहुत टाइम के बाद आ रहे हो। देवेंद्र कुमार, कुरुद के पास है सेमरा भखारा, कभी आना तो पहले से वीडियो बनाकर। बिल्कुल। देवेंद्र कुमार, योगव्रत दीदी, योगू लिखा तो लगथे, दीदी के व्लॉग बोलो ना स्टार्टिंग वाला। तो भैया मोर हर झन के स्टार्टिंग में याद नहीं है। आयुष यादव, मैं गुड़ियारी में रहिथंव। ओ, गुड़ियारी से कहाँ पास है? गुरु नारायण साहू, हाय दी, मैं दीपन साहू, दीपनसु हरे शायद, दीपनसु, दीपांशु, दीपांशु है। सिमी ध्रुव, पाटीदार भवन से है सिमी ध्रुव, मतलब ये वाला भनपुरी वाला होही। हाँ। एकता देवांगन, दीदी आप मन के वीडियो हा अच्छा लगती है। बहुत बहुत धन्यवाद। जो आप मन हमर वीडियो ला पसंद करथे इतना। नील शंकर साहू। शेयर भी कर दे करो आगे। हाँ। कैसे? नील शंकर साहू, हेलो रीना जी, हेलो। निशा कुर्रे, दीदी आपका और जीजू का एज कितना है? तो बिल्कुल बहुत जल्दी आप मन ला पता लगने वाला है। व्लॉग विथ रोशनी, हस्बैंड के तबीयत खराब हे भैया, तेकर कारण मोला व्लॉग नई आवत हे। तो हमर जीजू ला का हो गए हे दीदी? सब मतलब बने हवय ना अभी जीजू ह? गुरु नारायण साहू। हाँ, दीपांशु साहू, दीपांशु साहू, वो ह दीपांशु हरे, मतलब गलत लिख दे रहिस अपने ह। व्लॉग विथ रोशनी, विकी भैया ह तो नींद म हावय लागत हे। महेश्वरी साहू, दी मोर बर्थडे हरे आज, तो हैप्पी बर्थडे, माता रानी अपन के जन्मदिन के गाड़ा गाड़ा बधाई, आप मन के हर एक चीज के इच्छा पूरा होवे। हाँ। और सबो संगवारी मन ला बोलना चाहता हूँ कि एक बारे बहनी ला विश करो और बर्थडे के शुभकामना दो, आशीर्वाद प्रदान करो। हाँ। महाराज जी से बोलता है ना। पंडित बनाथे ना। श्वेता साहू, जीजू कॉमेडी कर न दी, अच्छा लगथे बोलत हे। ए, बौरा गे आज जो हरे हा। सीता गौतम, जय जोहार, जय जोहार। नितेश निषाद दी, आप मन के वीडियो हा अच्छा लगथे। बहुत बहुत धन्यवाद। बहुत धन्यवाद। जो वीडियो ला आप मन इतना पसंद करते हो लेकिन शेयर नहीं करो, काबर नहीं करो, आप मन कमेंट करके बताओ। तो शेयर करना चाहिए। करो भाई, थोड़ा सपोर्ट मिली हो मन ला। हाँ, नितेश निषाद दी, आप मन के, अच्छे तो हो गया। आयुष यादव, मोर घर पुराना बैंक वाले गली में है। केते मेरन गा? पुराना बैंक, देना बैंक, देना बैंक, कते का नहीं? पुराना बैंक काबर बोलता, देना बैंक। पुराना देना बैंक बोले जी। और कुछ भी बोलथस। मिस्टर बादशाह। बादशाह हो बादशाह। स्वागत है भाई आप बादशाह भाई। आप मन के हमर यूट्यूब चैनल में। गाना गावत रहिस आगे, याद नहीं है इसने, तेकरे कारण पलट दिस बाजी। हेलो जी, I am back, कैसे हो आप? बहुत बढ़िया। आप मन सुनाओ, कैसे हो आप मन ह? पुष्कर वर्मा, दीदी मैं सरोना से हूँ। अच्छा, महेश्वरी साहू, thank you भैया एंड दीदी। Welcome. Padmini, happy birthday dear sister, God bless you and your family. ये हरे बहन के लिए जेकर बर्थडे है, है ना? व्लॉग विथ रोशनी, तोर जीजू ला विटामिन के कमी होगे हे, डॉक्टर हा ओला रेस्ट करे बर बोले हे। अच्छा, तो हमर जीजू ला बने खवा पिया भाई दीदी, अइसने मत रख तो तेहा। भैया ला विटामिन के कमी हो, मल्टीविटामिन वाला जीजा है। हाँ, जीजा हाँ, पके आम ज्यादा खाथों के अइसे नहीं, हाँ। वो भी ला दे। अच्छा। ऐसे भी भैया फ्रूट कम खाथों करके बोलत हे, तो फिर फ्रूट खवाए करो, ओकर आदत डाल, है ना? नहीं खाता, अभी आम के सीजन है ना, आम खा सकते हो तो फ्रूटे हरे ना। हाँ, वो तो फ्रूट हरे। ओकर सारी बर भी एक आध का भिजवा देबे। ये अपन लिए बोला। मिस्टर बादशाह, कोई मुझे भी ज्वाइन करो प्लीज। तो आप मन ला कहाँ ज्वाइन करही? कदरा ज्वाइन करही भैया ला? अभी ज्वाइन करे वाला बटन नहीं आया भैया, आ जाही ना, तब हो जाही। सब कोई ज्वाइन करही। श्वेता साहू, हैप्पी बर्थडे का? दीदी। महेश्वरी दीदी, महेश्वरी लिखे। महेश्वरी दीदी होही। हाँ, लिख डले होही गलत। सुनीता, हाय दीदी। हेलो सुनीता, मैं सुनीता क्रश सरसीवा से, धरसीवा लिखत रहिस होही तइसे लगथे। हाँ। सरसीवा लिखे हे। थोड़ा बहुत मिस्टेक हो जाथे। हाँ, मिस्टर संदीप, आप मन के लव स्टोरी मैं हा शेयर कर दूहूँ दीदी। बिल्कुल भैया। रेशमी साहू, कैसे हो दी? बहुत बढ़िया। आप मन ला पसंद आथे, ओला शेयर करो का संगवारी हो, जो वीडियो। मनोज देवांगन, हाय दी, मैं कुसुम देवांगन। अच्छा, आयुष यादव, जैन मंदिर, चंद्रा कॉम्प्लेक्स, पुराना देना बैंक गली। ओ। जान डले सब? नहीं, मतलब पता बताथे वही। ममता साहू, हाय। हेलो पद्मनी, आप दोनों की जोड़ी बहुत बहुत अच्छा है दीदी। बहुत बहुत जीजू। धन्यवाद। Lovely couple, thank you. मोला कुछ सुगंध आवत हे। का? नहीं पता। तो नहीं आवत हे। सही तो एकदम खाए पिए वाला आवत हे। मोला तो कुछ भी नहीं आथे। मोर नाक म आवत समोसा टाइप से कुछ आवत हे। अरे यार, तो लाइव करना यार, समोसा काबर याद करत हे? ममता साहू, हाय दी। हेलो सुनीता क्रश, नहीं, सरसीवा से ही हूँ, सरसीवा ही हरे बोला। शिवा। आयुष यादव, हैप्पी बर्थडे टू you Maheshwari the. Purnima, hello the. Sunita, hello Sunita crush, मोर भैया मन भी बनाथे वीडियो। अच्छा, बहुत बढ़िया। खुशी दी, आपका मायका कहाँ है? तो मोर मायका बिरगांव ही हरे। रितु बोड़े गांव हरे। रितु सलमान, हाय दी एंड जीजू, मैं कांकेर से हूँ। अच्छा। ममता साहू, लवली कपल, thank you. रेशमी साहू, खाना बना लिए दी, और क्या सब्जी है? भाजी। गुरु नारायण, का बनत हे दीदी? तो बन चुके हवय भाजी। भाजी। कांदा भाजी। हव। है ना? हव। टॉप चैट जीरो का दिखात हे? अरे, काबर कि एमा हीरो देखावत हे। मतलब देख ना, वो 37 झन संगवारी मन जुड़े आज। अब्बड़ कम झन जुड़े हे और लाइक भी बहुत कम करे, देख ना। काले मिस्टर मनोज देवांगन, कैसे हो दी? तो बहुत बढ़िया। मिस्टर संदीप निषाद, नशा में वैसे लगत हे, गांजा वांजा पिए हस का भैया? दीदी बोलत हे कैसे दिखत हे करके। हाँ भाई, उसने गांजा वांजा मार लिया, तेकरे कारण इसने दिखत हूँ मैं। देख ना। इतना नींद में दिखत हे। इच्छा। वो मैं पीले हुए हाँ। ऐसा कुछ नहीं है संगवारी हो, सीरियस मत हो, कुछ नशा नहीं करा। लाइव से आए से पहले असने मरवाथे एक बार, मतलब वो जो बोला था ना वही मला। हाँ, आयुष यादव, मैं ये झूमत हे, ऐसे ऐसे करत हे। आयुष यादव, मैं 7 क्लास में स्टडी करता हूँ। अच्छा, सुनीता, NK creation Chhattisgarh. अच्छा, हेमलता कश्यप, जीजू दीदी ला एक बार मोटी बोलना। बोला। अरे, हमेशा मोटी मोटी बोलत रहिथे। कैसे मोटी? ए ना, लेकिन अब रीना बोले बर सीखूं संगवारी हो, मोला आवे नहीं रीना बोले ए बर। ना, पर ना, वीडियो बनाथन उतना समय अधिकतर रीना बोले के कोशिश करत हे, काबर कि बहुत जन संगवारी मन बोलथे कि रीना बोले कर, ऐसे करके तो ओकर म कोशिश यही करत हे, पर घर में जो है ना, वो मोटी ही बोलथे। काबर की? काबर की? काबर की? काबर की? काबर के बहुत झन संगवारी मन ला पसंद नहीं रहा है कि ये मोटी बोले ऐसे करके, तेकरे कारण। जीजू, वही पूर्णिमा। पूर्णिमा दीदी, आप यही वाला। लव स्टोरी का अगले पार्ट जल्दी से लाइए। तो लव स्टोरी के अब पार्ट नहीं आवे, अब थोड़ा थोड़ा करके आप मन ला देखे बर मिलही। आप मन के हेवी डिमांड रही तो ओला भी बनाए बर लगही। आप मन के डिमांड जो रहिथे ओला हमन बनाए के कोशिश करथन संगवारी हो। तो दीक्षा बरिया, हाय, हेलो। आयुष यादव, मोर माँ आप मन के व्लॉग ला बहुत पसंद करथे। बहुत बहुत धन्यवाद दीदी। TT, good morning, good morning, good morning, महूँ तोर संग में बोल डरे। You हरे का या TT हरे? TT बस हरे। TT हरे जी। अरे। मिस्टर संदीप, रोज लाइव काबर नहीं आए? काबर के भैया नशा म रथे का दीदी? हैं? नहीं भाई, मैं कोनो नशा वशा नहीं करूँ, पहले बात तो बतात हूँ कि आज थोड़ा नींद में है और का थोड़ा सिर दर्द देत रहिस हे, ओकर कारण ऐसी लगत है ना, तबीयत ठीक नहीं है करके। सुनीता कृष्ण, दीदी तैं भी सुखदा बोल ना जीजू ला। सुखड़ा। सुखड़ा। नहीं, एला मैं नहीं बोला। बोल दे, कोई दिक्कत थोड़ी हट, मैं नहीं का बोला। ठीक है, संगवारी हो। नहीं। रेशमी साहू, दीदी आप साड़ी में ज्यादा मस्त लगती हो। तो हाँ, आज अचानक से थोड़ा से महूँ लाइव आ हो, मतलब शाम के डिसाइड होइस हे कि लाइव आ जात हूँ करके। अब आज थोड़ा से जल्दीबाजी हो गई, ओकर कारण साड़ी भी नहीं पहने हो मैं हा। TT, आप दोनों सदा खुश रहो। Thank you. एकता देवांगन, दीदी लव स्टोरी अच्छा लगा, धन्यवाद। वेद यादव, हाय हेलो। गुरु नारायण, मैं क्लास 8th में पढ़त हूँ, वेरी गुड। गरिमा शर्मा, हाय दी, हेलो। आयुष का विधानसभा से आगे है मोर गांव, हाँ, डोंडे कला, डोंडे कला, डोंडे कला, डोंडे कला लिखे। वेद यादव, क्या सब्जी बना हस दीदी? तो हमारे यहाँ बने हवय भाजी सब्जी। तो संगवारी हो, जल्दी जल्दी से आओ, मैसेज करो, काकि ओनली 2 मिनट बचे हे, ओकर बाद फिर विदा लेके समय हो जाही। विदा लेके समय हो जाही, तो फटाक फटाक से जल्दी जल्दी आओ भाई। कहाँ चल दे संगवारी हो, जल्दी से करो। फिर ना बचे रथे एन वक्त में थोड़ा से समय, फिर फटाक इतना सारा कमेंट आ जाथे कि मोर टाइम आगे बढ़ जाथे। ललित कुमार। हाँ, ललित कुमार, हाय, हेलो। हेलो। सुनीता, हेलो दीदी, हेलो। गरिमा शर्मा दी, आप दोनों अच्छे हो? बहुत बहुत धन्यवाद। वेद प्रकाश, अचानक से आ हस दीदी, बताए नहीं रहे हस। हाँ, एकदम दगाबाज है। नहीं, मैं 7 बजे कम्युनिटी कर दे रही हूँ, पर आत हूँ की के। सुनीता, अच्छा हस ना दीदी तैं? तो हाँ बहिनी, बहुत बढ़िया। हाँ, पुष्कर, दीदी सरोना घूमने आना ना। तो सरोना में तो कोई रहे नहीं भैया, पर मौका मिल जी अगर आए के तो बिल्कुल आवो। दुलार निषाद, ए सरोना में तो कोई रथे न तो? मोर? ओ पूजा हो रहिस ते सरोना सरस्वती नगर। पूजा हो रहिस हे? हाँ, एक झन दीदी के पूजा तो होइस ना। कौन? मैं नहीं जानू, मामा या बेटी बेटी हरे शायद तो। नहीं, सरोना में कोई नहीं रहे। अच्छा। दुलार निषाद, आप दोनों का वीडियो बहुत अच्छा लगता है। बहुत बहुत धन्यवाद भाई। TT, Sunita कृष स्माइल, TT, आपको ये कपड़ा ज्यादा अच्छा लगता है? मोला कि आप मन के जीजू ला, काबर कि दोनों झन कपड़ा ही पहिने हन ना। वाह। अरे भाई, मतलब तहूँ कपड़ा पहिनिस, महूँ कपड़ा पहिने हँव, तो दोनों झन के मतलब काकर कपड़ा अच्छा लगत, ये पूछत हँव मैं। तोर कपड़ा बोला तो। गुरु नारायण, बाय दी, बाय। गरिमा शर्मा दी, आपका वीडियो अच्छा लगता है, बहुत बहुत धन्यवाद। सूरज चंद्रवंशी, नाइस दीदी एंड जीजू, धन्यवाद। श्वेता साहू, कवर्धा कब आबे दीदी? तो कवर्धा कब आबो, ये तो अभी पता ही नहीं है। कवर्धा जाए के बहुत ज्यादा इच्छा होवत हे, लेकिन अभी जा नहीं पावत हन, और ना ही ये भी जा पावत हे। अब मोर बिना जाए नहीं। संगवारी खोजथस ना जी? यस। वेद यादव, यूट्यूब से पेमेंट मिले नइ हे दीदी? एको रुपया नहीं मिलत है। मनोज देवांगन, क्या सब्जी हरे दीदी? तो भाजी पूर्णिमा दीदी, कवर्धा आना तो बताना। बिल्कुल, मैं कम्युनिटी कर दे रहूँ कि कवर्धा ए दिन आत हों करके, ठीक है। सुनीता दीदी, सोनोग्राफी करवाए बर कहाँ जाथस? तो अभी मैं ह डीके में ही करवात हूँ। पार्वती, हाय दी, हेलो दुलार, मैं आराम से हूँ, आरंग आना तो कॉल करना, मिलेंगे। आरंग, वाह। से बोला तो। आराम लिखा है भैया, तो का बात आरंग लिखिस हे। मनोज देवांगन, का सब्जी हरे दीदी? तो भाजी सब्जी। और श्वेता बहिनी पता नहीं मैसेज काबर डिलीट कर दिस ते। बीनू, हाय, हेलो, आयुष, दीदी, जीजू। बहुत लेट में पढ़थस करके ना। अरे, तो लाइन से पढ़त हूँ ना, लाइन से पढ़त हूँ। डिलीट कर देवत। आयुष, दीदी, जीजू का काम करथे? तो जीजू आप मन के जो है फैंसी शॉप हे, ओला संभालथे। वेद यादव, योगू दीदी से बात होइस हे का दीदी? तो नहीं, योगू दीदी से बात होई नहीं है। पुष्कर वर्मा, दीदी सरोना नहीं है, सरोरा है। अच्छा, सरोरा है। सरोरा में भी नहीं रहा है ना उनके कोई? सरोरा। ये वाला सरोरा, उल्ला वाला। अच्छा, ये तो पासे में है। बिनू, मैं भसर से हूँ। बीनू, कब आबे? सूरज, हेलो दी, हेलो वेद यादव, मोर नीतू नाम हे दीदी। बहुत बढ़िया, बहुत सुंदर नाम हे। सुनीता, आप मन के जोड़ी अच्छा लगथे। बहुत बहुत धन्यवाद भाई। मिस्टर संदीप निषाद ब्लॉग, आपके ब्लॉग जैसे काकरो ब्लॉग नई लगे दीदी, गऊ कहत हूँ। बहुत बहुत धन्यवाद भाई। मनोज देवांगन, बाय दीदी, बाय। तो संगवारी हो, आज 8 बज के 32 मिनट हो गए। मैं बोले ना, तो जब जाए के पारी आथे तो इतना सारा कमेंट आथे कि छोड़ के जाए भी मन नइ लगे। देखो, एक ठो आगे, एला ही पढ़ लेथों, ओकर बाद फिर विदा लेबो। कैसे? भूषण धीवर, योगू दीदी ला यूट्यूब के वीडियो में कमेंट करबे ता मिल सकथे शायद। तो कमेंट तो भी करत हे इसका। भैया, मैं कमेंट कर डले रहे हूँ, मतलब कि बहुत पहले मैं कमेंट करत रहे हूँ तो रिप्लाई नहीं आत रहिस हे, तो फिर मैं हा नहीं करे हूँ, है ना। योगू दीदी। सुनीता क्रश, आप अच्छे से रहना, ठीक है, बहुत बहुत धन्यवाद इतना मोर ख्याल रखे बर। गरिमा शर्मा, बाय बाय। वेद यादव, भैया आई भी बात करे के टाइम देना दीदी। भैया ला भी बात करे के टाइम देना दीदी। अभी हिल बात करने संगवारी हो, मैं सिर्फ देखत हूँ। रितु धीवर, हाय, हेलो। हाय। श्वेता साहू, योगू दी ला बोलहूँ कि रीना दी से मिलबे कहिके कमेंट करहूँ। तो नहीं संगवारी हो, काहे कोई भी इंसान ला फोर्स करना वो अच्छा बात नहीं हो, है ना? जब मर्जी आही, अगर वो दीदी के जे दिन भी इच्छा होई मिले के लिए, तब मैं मिल लूहूँ, पर फोर्स मत करहूँ, काबर कि सब इंसान के अपन अपन घर में अलग अलग एक रूल रथे, अलग अलग बहुत से चीज होथे जो शादी से पहली माने बर भी पड़थे, है ना? तो वैसे जिद मत करहू बिल्कुल भी। ओकर इच्छा होई, अगर ओकर घर वाले मन परमिशन दी, ओ दिन वो ह मिल ली, है ना? बीनू, का सब्जी हे? तो भाजी। गरिमा शर्मा दी, हाँ। सुनीता, बाय दीदी, बाय। सुनीता शर्मा, रोज लाइव आना दी, तो रोज लाइव नहीं आ सकूँ बहिनी। सुनीता दीदी, हाय दीदी। मधु, हाय दी, करके मोर पास टाइम नहीं रहा है ना, ज्यादा टाइम निकाले बर पड़थे एकदम। चंदू, हाय रीना, हेलो। सूरज चंद्रवंशी, गुड नाइट, गुड नाइट। रोशन, हाय, हेलो। हेमलता, बाय दीदी, बाय। राहुल देवांगन, हाय, हेलो। रितु धीवर, कैसे हस दीदी? बहुत बढ़िया। पूजा पाल, नाइस, thank you. Sunita क्रश, आपका वीडियो बहुत अच्छा लगता है दी, बहुत बहुत धन्यवाद। पूजा पाल, nice, thank you. Hemlata Sahu, bye, good night, good night. Ayush Dewangan, Ganesh प्रकाश में मेला भरात हे, घूमने आना गुढ़ियारी पे। कहाँ पास? कहाँ पास? गुढ़ियारी में। कहाँ पास? गणेश प्रकाश में। पक्ष है का? गणेश पक्ष है जी। महू ह जल्दी जल्दी में का का पढ़ डलत हूँ। मधु साहू, गुड नाइट दीदी, good night. Rahul Dewangan, good night, good night. गरिमा साहू, गुड नाइट दी, गुड नाइट। वेद आराम से पढ़ेगा प्रकाश, थोड़ा आराम से। 8:35 हो गए है ना। वेद यादव, भागवत कथा सुने कर दीदी, बेबी के लिए ठीक होथे। तो अगर हो तो टाइम भी। सही बात है, सुनना चाहिए सब कथा वथा। श्वेता साहू, बाय। तीन ही सुना देते से का दिन था? वाह, माँ का अनिरुद्ध महाराज के ते कथा लगा हो, तुरंत सुन। हाँ, तो तीन ही सुना देते। अनिरुद्ध महाराज जी सुनाही जी। तो तैसे मोबाइल टेका के मोर कान में नहीं सुना सकत जी। श्वेता साहू, बाय दी जीजू, आने वाला संडे को मिलबो लाइव मा। बिल्कुल। बिल्कुल, बिल्कुल, तनु। बाय बाय। तनु जंघेल। बहिनी मन जो आईडी खोले लगथे। हाय, हेलो सुनीता, मैं सोनोग्राफी सेंटर जाती हूँ। ये कौन तनु जंघेल, मतलब कहाँ से? तो तनु वर्मा तो मतलब सोनोग्राफी वाला जो सेंटर हे, ओमा आप मन हा मतलब कि डीके मा जात हो, है ना? बीनू पटेल, जीजू का करथे? जीजू हा के पास गिफ्ट कॉर्नर हे, ओला संभालथे। चंदू, मैं भी बिरगांव आ रहा हूँ आपसे मिलने। ओके रीना जी। बिल्कुल, बिल्कुल। मिस पूजा, कैसे हो दी एंड जीजू? बहुत बढ़िया। संध्या, आप कहाँ से हो? हमारा रायपुर से हैं। कोष्टा, सॉरी आज नहीं आ पाऊँ। कोई बात नहीं, ते घूमत रह। हेमा यादव, हेलो। सोच में पड़ गई थी, पढ़त पढ़त कौन ला इसने बोलथे करके। बड़ा खतरनाक है यार। देन, मैं सॉरी आज नहीं आ पाऊंगा। तो मैं का कर सकते थे, घूमत रह, नहीं हंसते। हेमा यादव, हाय, हेलो तनु, मैं तनु वर्मा हरों। अच्छा। जंघेल, एमा तनु जंघेल लिखे लेकिन। वर्मा, वर्मा बोलथे जंघेल। सुनीता कृष्ण नहीं, वेद यादव, पूजा भी करे करो। ओला करथन। पूजा करथे रोज। सुनीता कृष्ण, आपका इंस्टा आईडी बताइए ना। मोर इंस्टा आईडी है रीना देवांगन के नाम से। और जल्दी जल्दी जाओ और ओला फॉलो करो। त संगवारी हो, आज के हमर लाइव ला एके होथे बोलत हे। अच्छा। हमर तनु दीदी बोलत हे, जंघेल वर्मा, हाँ, आई, एके होथे, एके होथे जंघेल वर्मा, हाँ, है ना? तो सॉरी दीदी, माफ करबे, करके हमला पता नहीं रहिस हे, ओकर कारण सोचेन कि शायद दीदी के आईडी ला कोई दूसरा खोल दे करके। तो अपन का सब्जी बनाओ आज जोर, तेला कमेंट करके बताओ। आ लाइव आहू ना, ते दिन में आहू, जुड़हू, वो दिन बताहू तिली सब्जी ला कैसे लाइव में बताना इम्पॉसिबल है, है ना? काबर थोड़ा सी लगी ना, ऐसे से बना दे, फटाफट बता दी तो फिर बन जी हो, मतलब बना दूँ मैं। तो संगवारी हो, आज के हमर लाइव वीडियो ला बस अतने धुरिया तक रखत हन। पर पता नहीं एक झन ब्लॉगर बनी है, कौन आहे, सीजी ब्लॉगर महिमा। हाय दी, क्या कर रहे हो? महिमा साहू हरे। हाँ, साहू, तो मैं का पढ़े हूँ? हाय दी, क्या कर रहे हो? आज लाइव आई हूँ कहिके पता नहीं रहिस हे त तेकरे कारण लेट हो गए। कोई बात नहीं दीदी, हमन आज थोड़ा अचानक से यहाँ था। मिस पूजा, गुड नाइट दीदी जीजू बोलत हे, गुड नाइट। मोनिका साहू, बाय दीदी एंड जीजू, बाय। बाय बाय। सुनीता निर्मलकर, है ना? हाँ। सोना निर्मलकर आईडी है, फॉलो करबे ना दीदी। ओके, मोनिका साहू, जीजू, जीजू को सब बोलिस, बाय। तो संगवारी हो, आज के हमर लाइव ला बस अतने धुरिया तक रखत हूँ। जाओ भाई, अब मोरो लाइव ला महू एंड करत हूँ, अपन भी एंड करो और फटाफट से जाओ, खाना पीना खाओ। कैसे? हाँ, फिर से मिलबो नेक्स्ट संडे को। हाँ, नेक्स्ट संडे के मिलबो अब। तो यही टाइम में। रात के 7:30 बजे। शाम के 7:30 बजे। रात हो जाथे, रात हो जाथे। एकदम से रात हो जाथे। ओकर बर्थडे गिफ्ट में मोला दे दे। काकर बर्थडे मगन मोला नहीं पता। अच्छा भैया, टाइम होवत हे। काकर बर्थडे गिफ्ट हम भाई? चल भैया हो, त संगवारी हो, आज के हमर लाइव ला बस अतने धुरिया रखत हन। अगले संडे के शाम के 7:30 बजे फिर से मिलबो हमन हा। अउ ये दरी मान लो कि नहीं भी आ पाहूँ ना, तो अपन ला मैं जल्दी से कम्युनिटी कर दूँ, मतलब कि वही दिन कम्युनिटी कर दूँ जल्दी से, है ना, ताकि अपन ला पता चल सके, मोर वेट मत करहू करके। अउ ऊपर मैं कोशिश जरूर संगवारी मन लाइक नहीं करे, लाइक करके जाओ भाई। हाँ, लाइक नहीं करे तो फटाफट लाइक करके जाहू। तो ठीक है, हमन मिलबो नेक्स्ट संडे के, तब तक के लिए बाय बाय, गुड नाइट, शुभ रात्रि, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो लल कुछ बोलना नहीं है, मैं इच्छा बोल दूँ सब चीज ला। ले ना एक बार और, जय जोहार, जय छत्तीसगढ़ बोल लेते हैं। जय जोहार, जय छत्तीसगढ़। चल, चल, अंत कर ना।